আসসালামু আলাইকুম রহমতুল্লাহি বরকাতুহ। আজি আনারা মন তো বহুত দিন পরে তো মাজত তো হদ দিন একখানা করে স্টপ দিলাম জামিলা তাই আবার উর্দু নিয়া কায়দা দাসে 27 নম্বর সবক আজ ইবালে রাই আনারা মন তো হাজারি সাইম ইনশাআল্লাহ আর আগত হেজা সাইম বিসমিল্লাহির রহমানির রহিম। আলিম মাদ্দা আ হানজা ইয়া নু ই আ ই ইবলে জামান নু এবারে এজ মাথায় নু হয়ে আবাস দেওয়া পরে এতে হইলে নাকর ভেতর আবাস নিয়ে যাই জিমালিজা হানজা ইয়া নু ই যাই লামালিল্লা হানজা ইয়া নু ই লাই কাহাই কাফ হালি জবর কাহা হানজা ইয়া নু ই কাহাই কেহেলি কাফ হায়া কেহি লাম ইয়া নু লি কেহেলি দেখি দাল ইয়া কাফ হা দে दाल या काफ देख हाया नुही देखी दाई दालाली जबर दा हंजा या नुही दाई बाई बाली जबर बा हंजा या नुही बाई आऊँ अलिम मद्दा आ वार वरजिबा हंजा सारा वा नवरी हंजा वाले हुजुम हंजा नु आऊँ पा अली जबर पा हंजा नु पाऊँ बोलूं बा वाबू लाम वा नूलू बोलूं लोगूं लाम वालू गाफ वा नूगूं लोगूं बहूलूं बाहा वाबू लाम वा नूलू बहूलूं कुहूलूं काफा वाकू लाम वा नूलू कुहूलूं औरती आई सुनिए बोलूं उसे कहाँ पाऊँ। चलो सब मिल कर कहली देखी खुदा क्या करे ज़रा ठहरो मैं आऊँ तेरा एहसान किस तरह भूलूं चाबी लाओ दरवाज़ा खोलूं चलते वक्त दाई बाई न देख बाज़ार से आम लाई और कहीं उन लोगों से कहो अब चली जाएं। मानसी मारा हन आई आई मानी आईर गन হয় বাসগুড়ি বউইন্দে জামিনদার কে বেশি ডাহাইল মকর আইর যাই জার লাই আনি আনিস কাহি হার কেলি খেলার দেখি দেখির দাই ডান্ডাইকা বাই বান্ডাইকা আউ আইর पाऊँ फैर बोलूँ हुर लोगों मानुषल बहुलूँ फौरन कुहलूँ कुलन तेरे इनर एडे होने सब बुरी बुझा ना जा अरगवा वाले मिले यारे सेंटेंस बना ले तो बुझा जा और होती आई मैं मैंने कराशी सुनिए ओ या नाम ना दौड़ दियो इंडिया ले बोएंदे का ज़मीन दर बेशी नीला करी हो इन्हों देशों में तो বউইন্দে জামাইদের নাম ধরে আর দেশের মতো নাম না ধরে চেপা করি এক করে হওয়া শুনিয়ে ফোনো চাইয়া বলুঁ হ উসে কাহা পাऊँ উবার ওয়ান হনা পাইন দেন না चलो चलो सब मिल कर कहली जाइयारा बगुलून मिलजुली कलाई देखी साये ना खुदा क्या करे अल्लाह की करे ज़रा ठहरो एकना थियो कहाँ दम मारो मैं आऊँ आया ये तेरा एहसान किस तरह भूलूं तुम्हारे एहसान और खेंगरी फारे मुई चाबी लाओ साबिवान दरवाज़ा खोलूं द्वारगन कुलम चलते वक्त दाई बाई न देख आड़ी वशम मदे डंडिका बंडिका नसास बाज़ार से आम लाई बाज़ार तो आमान्य और काई अरहाई उन लोगों से कहो अमानुष गिन रहो अब चली जाएं। हाँ जय बिल्ला। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू।